कहनी है ना, लेकिन जहाँ जाइले दू लाइन के अपन माई पर सर कहले जा कैसे माई हो माई के कतना बखान करी स्वर्ग से ऊंचा स्थान बाटे माई के नवमा से धोबेली माई कष्ट से जन्मावेली जे हमके दुलारेली माई अपटान लगाई के जे हमके दुलारेली माई अपटन लगाई के बबुआ जब छोट रहेला तो ओकर चाल का रहेला। अरे बबुआ जब खेले ले झोटा धोई के झूले ले हंस देली माई गोदिया उठाई के कोहले अनारी धनबारी महतारी जे हमके उपोसली माई आधा पेट खाई के बबुआ हो तब 2 मिनट में एगो पचरा गा लिया बस 2 मिनट में हनुमान जी के ओकर बाद कह देबे कहे के बबुआ तनिमिए हां घरबा माई के अरे निमिए दुअरबा हो निमिए हो घरबा माई के निमिए दुअरबा हे निमिए तरबा निमिए हो घरबा माई के निमिए दुअरबा हे निमिए तरबा निमिए हो घरबा माई के निमिए दुअरबा हे निमिए तरबा हो निमिए तरबा पैसा देखिए ओरिजिनल पैसा चाचा शिक्षा दे के तो चल गई लेकिन ना कहले कि भतीजा ले 20 गो चॉकलेट खा लिए डांट देनी है तो कोनो बात ना, लेकिन बुरा मत मानी हो, मन से गाओ रात भर गाओ। देखिए चाचा जी की ओर से हमरा पुरस्कार तनी नाम बता दे पंकज मुखिया जी इहे माने मतलब है पुरस्कार दिहनी आशीर्वाद दिहनी चाचा जी के वंदन अभिनंदन स्वागत बा आशीर्वाद के कामना बा ए बबुआ हो किनी मिहे तरबाना कतवी माई के लागल दारा बरबा हो किनी मिहे तरबाना कतवी माई के लागल दारा बरबा हो किनी मिहे तरबाना कतवी माई औरी बा देवी माई के लागल दरबारवा हो कि निमिये तरबाना तनिमिये ससुरबा माई के अरे निमिये नई हरबा हो कि निमिये तरबाना तनिमिये ससुरबा माई के निमिये नई हरबा हो कि निमिये लहरी जी झटकी भैया तनी हेने ताक के मुंह बनौले बने एकदम तनी हेने ताकी देखी इहे 2 गो लाओ तनी हेने ताक के तेरा नाम तनी मिहे ससुरबा माई के निमिये नई हरबा हो के निमिये तरबा देवी माई के लागल दारा बरबा हो कि निमिये ए हले
एजा बोला लेनी तो 100 से कम ना दे अरे महाराज लूटे के काम चली सुनो इन्हें लुटात का मुन्ना बाबू खाली हवा मारता मुन्ना चाचा की ओर से हम देखे कि हजारों हजार रुपया के बारिश हो गई बंदन अभिनंदन स्वागत बा जीवन भर आशीर्वाद के कामना बा तो ले ली लास्ट में हनुमान जी के दरबार में हनुमान जी ऐसा देवता रहनी